सिंधी अदब जी दुनिया में भली कार दोस्तों शामिल कयूं था कहाणी माओ मुंहिंजो जिंदड़ो हिस्सो ॿियो। समी ख़ामोश थी वियो। हुनखे ख़बर हुई त संजीदा कैफ़ी सां केतिरी चरी मोहबत कंदी हुई। हू पाण संजीदा सां तमामु घणो प्यार कंदो हो ऐं कॾहिं बि को अहिड़ो कमु करणु पसंदि न कंदो हो जंहिंसां संजीदा खे तकलीफ़ पहुचे। उन करे हू कैफ़ी खे बग़ैर दाख़िल कराइण जे ॿिए ॾींहुं वापसि रवाना थिया। कैफ़ीअ पाणी घुरियो त संजीदा उथी थर्मास खोलियो। थर्मास ख़ाली हो। समी स्टेशन अचण वारी आहे, तूं हेठि लही जल्दी पाणी वठी अचु, हुन दरीअ खां ॿाहिरि ॾिसंदे चयो। पर हीअ ट्रेन स्टेशन ते घणी देरि न बीहंदी आहे, समी चयो। ख़ैर कोशिश कयां थो। गाॾी रफ़्तार घटाईंदे स्टेशन ते अची बीठी। साम्हूं प्लेटफॉर्म जे ॿिए पासे खां मुख़ालिफ़ तरफ़ वञण वारी रेल गाॾी बि तयारु बीठी हुई। समी थर्मास खणी तकड़ में हेठि लथो। संजीदा दरीअ मां परेशान खेसि ॾिसण लॻी। माण्हू ॿिन्ही गाॾियुनि में के लही के चढ़ी रहिया हुआ। नंढड़ो कैफ़ी सीट ते बीही ॿाहिरि ॾिसण लॻो। प्लेटफॉर्म ते हिकिड़ो बाज़ीगर कागज़ जूं रंगीन फिरड़ियूं ऐं तोता विकिणे रहियो हो। कैफ़ी हवा में फिरंदड़ रंगीन फिरड़ियुनि खे ॾिसी ख़ुशि थियण लॻो। इहो हू वठी ॾे, कैफ़ी माउ खे लोॾींदे चयो। पर संजीदा प्लेटफॉर्म ते पाणीअ जी ॻोल्हा में फिरंदड़ समीअ खे परेशानी वचां ॾिसंदी रही। उन करे कैफ़ी जे बार बार चवण बावजूदि संदसि ॻाल्हि ॾे ध्यानु न ॾिनई। उन वक़्तु कैफ़ी जी दिलि में कहिड़ो ख़्यालु आयो जो हू उथी दरवाज़े ॾांहुं वियो। संजीदा जो ध्यानु समी ॾांहुं हो। उन करे इन नंढड़े कैफ़ी खे दरवाज़े मां हेठि लही माण्हुनि जी ओट में गुम थींदे न ॾिठो। ट्रेन विसिल ॾिनो ऐं चुरण शुरू थी त उन वक़्तु समी बि पाणी खणी डोड़ंदो अची गाॾी में चढ़ियो। संजीदा पाणी ॾियण लाइ कैफ़ी ॾांहुं मुड़ी त गाॾी तेज़ रफ़्तार पकिड़े चुकी हुई। कैफ़ी खे उते न ॾिसी संजीदा जे पेरनि हेठां धरती निकिरी वई। उहा चरियनि जी कैफ़ी खे कंपार्टमेंट में ॻोल्हण लॻी। उन दौरान ट्रेन घणो अॻिते निकिरी आई हुई। बाद में हिननि ज़ंजीर छिके रेल बीहारी सामान उते ई फिटी करे हेठि लथा। हिकु बेल गाॾीअ जी वाटड़ू खां मदद वठी पोइ स्टेशन ते पहुता, जिते ॿिए पासे वञण वारी ट्रेन बि वञी चुकी हुई। बस प्लेटफॉर्म ते एकड़ बेकड़ माण्हू नज़र आया। इन्हनि कहिड़ी तरह न कैफ़ी खे ॻोल्हियो। इहो सभु हिकु दहशतनाक यादि बणिजी रहियो हो। वक़्त जी ज़ालिम वीर पाण सां वकोड़े कैफ़ी खे ख़बर नाहे केॾांहुं खणी हली वई। संजीदा वॾ घराणे धीअ ऐं वॾ घराणी नुंहुं हुई। ॿिन्ही घरनि जी सिकीलती हुई। उहा अञा ज़ेरे तालीम हुई, नंढी उमिरि में हुई, पर समी जी ज़िद सबबि संदसि तालीम खे अधूरो छॾे खेसि परणायो वियो हो। हिन समाज में औरत जी हैसियत उन जी लियाकतुनि ऐं सलाहियतुनि जे बुनियाद ते न, पर हुन जी ख़ूबसूरती ऐं ज़रखेज़ीअ जे बुनियाद ते मुक़ररु कई वेंदी आहे। जेसीं ताईं कैफ़ी हिन जे हंज में हुयो त हुनखे ख़ानदान जी वारिस जी माउ हुजण वारी अहमियत ऐं एज़ाज़ हासिलु हो, पर कैफ़ी पाण सां न फ़क़ति हिन जी दिलि जो करार बल्कि हिन जो एज़ाज़ ऐं अहमियत बि खणी वियो। हूअ पंहिंजो पाण खां गाफ़िल थी वई। सवें ॾींहं ऐं रातियूं शहर शहर भटकंदी ऐं वोड़ींदी रही। लखें रुपयनि जे इनामनि जो ऐलान अख़बारुनि, रेडियोनि ऐं टीवी ते करायो वियो, पर सालनि जी खोजना खां पोइ बि कैफ़ी जो को पतो न पियो। संजीदा जी सूंहं ऐं सोभिया वीरानी ऐं बेरौनकीअ में तब्दील थी वई। ख़ानदान जे वॾनि जो ॾुख परेशानीअ में बदिलजंदो वियो। ख़ानदान जे लाइ हिकु वारिस जी तलब ऐं ज़रूरत सभिनी जे ज़हन में शिदत अख़्तियार कंदी वई। समीअ जे ज़हन ते बि हुन जो वॾो असरु मज़बूत थींदो वियो, जंहिं करे हुन जी संजीदा लाइ मोहबत ऐं अहमियत धुंधली थियणु शुरू थी। समी कुझु अरसे बाद आला तालीम जे हवाले सां विलायत हलियो वियो ऐं उते ई शादी करे आबाद थी वियो। ॿी ज़ाल मां औलाद पैदा थियण बाद संजीदा ऐं कैफ़ी हिन जी ज़िंदगीअ मां आहिस्ते आहिस्ते ख़ारिज थींदा विया। संजीदा वालदेन वटि मोटी वई। वालदेन खेसि सीने सां लाथो। भाइरनि ऐं भाॼायुनि पहिरियां ई त संदसि दिलजोई में कसर न छॾी, पर पोइ आहिस्ते आहिस्ते हिन जो
गमज़दा वजूद हिननि खे गैर ज़रूरी बोझ महसूसु थियणु लॻो ऐं हू खेसि विसारे पंहिंजनि धंधनि में मसरूफ़ थी विया। हिकु ॾींहुं माउ संजीदा खे राटली पाए चयो, संजू, तोखे ज़िंदगीअ जो जेको सख़्तु तरीन सदमो मिलियो आहे इहो विसारण जहिड़ो त न आहे, पर धीअ, ज़िंदगी ख़ुदा जे तरफ़ां मिलियल अमानत आहे। इहा घारणी ज़रूरु आहे। सदमा सही बि ज़िंदगीअ जो मुदो पूरो करणु इंसान जो मुक़दर आहे। संजीदा ख़ाली नज़ुनि सां माउ ॾांहुं ॾिठो ऐं चयाईं, अमां ज़िंदगी घारणु ॾाढी ॾुखी थी लॻे। माणस संदसि मथो चुमंदे चयो, जॾहिं ज़िंदगी बेमक़सद हूंदी आहे त घारणु ॾुखी लॻंदी आहे। मां छा कयां मां, इहो मुंहिंजे वस में त न आहे, तुंहिंजे वस में आहे संजू। संजीदा सवाली नज़ुनि सां ॾांसि ॾिसणु लॻी। ज़िंदगीअ खे को मक़सदु ॾे। जॾहिं माण्हू कंहिं मक़सद जे पुठियां हलंदो आहे त वक़्तु गुज़रण में आसानी थी वेंदी आहे। कहिड़े मक़सदनि जे पुठियां हलां मां? संजीदा पुछो। तूं पढ़ियल लिखियल आहीं संजू, हर इम्तिहान में नंबर खणंदी हुईं। माणस चयो, तोखे यादि आहे तुंहिंजी ख़्वाहिश हुई त तूं पढ़ी CSP ऑफिसर थी। शादीअ जे करे तुंहिंजी इहा ख़्वाहिश अध में रहिजी वई। हा, पोइ मां ख़्वाबु ॾिसंदी हुअसि त कैफ़ी CSP ऑफिसर थींदो। संजीदा जो आवाज़ु ॼणु किथां परियां थी ॿुधण में आयो। उन विचें वक़्त खे बुरो ख़्वाबु सम्झी विसारे छॾ। माणस संदसि मथे ते हथु रखंदे चयो, वक़्त जी जेका डोर अधु वाट ते छॾी हुई उनखे उतां ई वठि ऐं बामक़सद ज़िंदगीअ जी शुरूआति कर। मैडम अंसारी ॿिए ॾींहुं सुबुह जॾहिं ऑफिस पहुती त साॻी पौड़ी ऑफिस बिल्डिंग जी मेन गेट ते हेठि ज़मीन ते वेठी संदसि इंतज़ारु करे रही हुई। पौड़ीअ खे ॾिसी मैडम संजीदा अंसारी जो मूड हिकदमि ख़राबु थी वियो। उन गाॾीअ जो शीशो थोरो खोले वॉचमैन खे अचण जो इशारो कयो। उन वक़्तु पौड़ी डोड़ंदी आई। मैडम संजीदा अंसारी हिकदमि शीशो बंदि करणु शुरू कयो त पौड़ी विच में हथु ॾेई छॾियो ऐं दाऊं करणु लॻी। मंडम साहिब छोरो ॿार अथई, कुझु क्यास करींसि। पेट ॼाया 6 पुट अथमि 6 ई हरामी। ही पुटु ॼायो बि न आहे। टेशन तां लधो हुउमि, पर मुंहिंजी ॾाढी ख़िदमत कई अथई। मुंहिंजी पीरीअ जी लठ मूंखां न खसि। उन वक़्तु गार्ड अची पौड़ीअ खे परे कयो ऐं गाॾी गेट खां अंदरि हली वई। पेट ॼायो बि न आहे। टेशन तां लधो हुउमि। पौड़ीअ जे आवाज़ जा पड़ादा हिन जो पीछो कंदा रहिया। हू ॾकंदड़ क़दमनि सां पंहिंजी ऑफिस में पहुती। पीए खे सॾु करे चयाईं त ॿाहिरि वञे उन पौड़ीअ खे वठी अचे। पर जॾहिं माण्हू पौड़ीअ खे ॻोल्हणु निकिता त उहा ख़बर न आहे कहिड़ी तरफ़ वञी चुकी हुई। परे ताईं संदसि को अतो पतो न हो।